JK Yadav Films present. JK Yadav मोटका लौड़ा प्रेजेंट। प्रणाम, नमस्कार। हम बिल्लू टॉप 10, यहाँ सबके ई चैनल में स्वागत करे छी। चलू, आइ हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो ले के आयल छी। तोरा आर के वीडियो पसंद एता त लाइक जरूर ठोक दियो। त चलो, आइ के बकचोदी शुरू करे छी। त अपन अपन कान में हेडफोन ढुकाय ले। कोन चीज चुकेबी गे? तोरा घर में पागल कुत्ता से कटवाय दियो। घर पर चार लौड़ा लगतो न, मियाजे हौला हो जितो। अच्छा, त बदला चुकेबी त या न मकई खेत में चारे पंप में बच्चे बाहर कर देबो। आ धमकी ना देगे भोछिया। धमकी देबो तो हमर की उखाड़ लेबी? सार लगलो न चुत्तर पे चारे कोड़ा की मुतने मुतने भागबी। हमरो साइके छै मोछिया। अच्छा, तोरो साइक मोछिया छौ त कहीं न देत तो कोनो कुत्ता के मारे ल घर। समय आबे दही त बतलाई बहुगे। समय ये तो की बतलेबी? पेलते पेलते भतार बिले मुद देलको। तोरा यही नुपा बेटा जनमई बहुगे। भतार ते पेलते पेलते बिले में मुइत दै छौ, बेटा जनमाबै ल चलली बाबा चोदी नहीं तन। जो चार पांच गो जनमाय ली है, देखबो के बिल्लू के बार उखाड़ ले छौ। बदला खेल करी चुकाई बहुगे। बदला चुकेबी? बदला चुकैते चुकैते तोर गाड़ फट के दरवाजा लग जेतो, तैयो ने बदला चुकबे पारबी। तोरा यही पसुने खेल करी बेटा बा जनमई बहुगे। ते जनमाल ले गे, सब माय पुत मिल के बिल्लू के लड़ा हिलबैत रहिए। थूक फेंकै छियौ दुआरि पर। थूक फेंक के देखा तो खाली, देखिए केना गाड़ पर चार मुक्का दे के बिल्लू टॉप 10 भागै छौ। कहियो ना अइबौगे। आइबो नहीं करिया, नहीं तो बिना कंडोम के पेला पेली शुरू कर देबो, तब बुझिए तो। किए कहै छी हमरा डरनिया? कोन बुढ़चोदी के नौती तोरा डैनिया कहै छौ गे? तो त टांग उठा के पेलबै वाली माल छिकी। तोरा मुहे पर मारबौ केहुनिया। केहुनिया मारबी? मार के टेबी ने देखी, बिन छिल्ले बांस पेल दै छियो कि नहीं। तो भैया लोग, आइ के वीडियो यहाँ खत्म करे छियो। तो तोही आर को केहन लागलो ई वीडियो? अगर अच्छा लगल होता तो ललका के दबा दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। त हम एकरो से बढ़िया बढ़िया वीडियो लए के आबैत रहबो तोरा आर के मस्ती करबै खातिर।